शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये वक्रतुण्डं महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सरस्वरभागं भगवतः परस्य ब्रह्मणो विभोः सुप्रभातं मदायानां सर्वेषां प्राणिनामपि गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। नमस्ते शारदे देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थये नित्यं विद्यां बुद्धिं च देहि मे। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं दीक्षां देहि पार्वती। पद्मासने पद्मकरे सर्वलोकैकपूजिते नारायणप्रिये देवी सुप्रीता भव सर्वदा। नमः पंकजनाभाय नमः पंकजमालिने नमः पंकजनेत्राय नमस्ते पंकजांग्रहे। वासुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। अंजनानंदनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशमक्षान्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते पदैत्यकं नदाशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं। न ते दराति भीकरं नमोदितार्कभास्वरं नमत्सुरारिनिर्जरं नतालिकापदुत्तरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाशये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं तरेतरोदरं वरं वरेण वक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम्। अचिन्तनातिमार्जनम् अचिन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपान्तहीन अन्तरायकृतनं हिदन्तरे निरन्तरं वसन्तमेवयोगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं। महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽहं प्रजल्पति प्रभातके विस्मरं गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समीहितायुरष्टभूतिमभ्युपैति सुचिरात् समीहितायुरष्टभूतिमभ्युपैति सुचिरात् समीहितायुरष्टभूतिमभ्युपैति सुचिरात्।